पर पर हवा आथे, देख सकथो हमर अंदर फुल हवा देथे, एकदम मजा आवत हे आज। Oh my God! Wow! तो संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे मोर अपन यूट्यूब चैनल मीनाक्षी साहू सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? वैसे तो आप मन बहुत अच्छा ही होहू। अगर संगवारी हो, आप मन मोर चैनल में नया होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, ताकि आप मन ला डेली मोर अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर मिलही। तो संगवारी हो, आप मन ला पता है कि आज लास्ट दिन है नौटप्पा के, और गर्मी इतना है संगवारी हो, देखत हो कितना धूप पड़त है आंग में, एकदम गर्मी के मारे ना इंसान पागल हो चुके हैं संगवारी हो। आप मन के साइड कतना डिग्री हेवे अभी धूप हा, आप मन बताहू मोला कमेंट में। हमर डहान तो अभी 40 डिग्री कुछ चलत हेवे। त संगवारी हो, आप मन देख सकथो, देखत हो कतना धूप है, इतना धूप है भगवान कि पूछ मत। पूरा पत्ता मन हा यहाँ देखो, पत्ता मन हा पूरा सुखत जा संगवारी हो, यहाँ दे। अउ बस, त संगवारी हो, आप मन ला हमन लेके चलथन। गर्मी में वैसे तो सब झन अभी सोए होहू आप मन हा। अब अभी तो दोपहर के 3 कुछ बजत हे, 3:30 हो चुके हेवे। त संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और लेगथन आप मन ला हमर नानी के पास कि हमर नानी का करत हे अभी। त का करत हस नानी? का करत हस? चढ़ावा तो। त कैसे लगत हे धूप आज के? भारी लगत हे। पेड़ मन सुखा जात हो अब्बड़। नहीं सुखाही त का करही? त कैसे लगत आप मन ला कूलर के मजा लेके? बढ़िया लगत हे। आत नहीं हवा अच्छा ठंडा ठंडा? हाँ। त अकेला सुते हस, मोला सोए नहीं देते। ते का करबे सुत के? संगवारी हो, देखत हो मोला कहात हे का करबे सुत के। अउ कूलर के हवा के मजा ही अलग है, मस्त हवा आवत है, इतना गर्मी भी नहीं लगा, दिन भर इंचे सुते हो आज सुबह कन से। अउ बने लगत हे संगवारी हो, नानी अउ मैं दोनों झन हमन हा सोए हवन। कहाँ चल दिस मोर नानी, दिखात नहीं। यहाँ दे सोए हे आराम से मोर नानी, एकरे मजा है, बढ़िया है। तो संगवारी हो, कूलर में हवा लेके एक नंबर लगत हे, मस्त फसर फसर हवा आत हे, देख सकथो हमर अंदर फुल हवा देथे, एकदम मजा आवत हे आज। गर्मी भी अब्बड़ लगत हे, एक कन बाहर निकलबे त अतना गर्मी लगत हे संगवारी हो, कहीं जाए के भी मन नहीं करत हे। अउ आप मन गर्मी में कहाँ कहाँ घूमे ल गे हो, आप मन कमेंट जरूर बताहू संगवारी हो। चलो देखथन पेड़ मन के का हाल चाल हे अभी गर्मी में। आहा, तो सब पेड़ मन पीला पीला होवत जात हे। यहाँ दे। एकदम देखत ह करिया करिया हो गे हन साले, धूप में कुछ नहीं दिखत संगवारी हो। यहाँ बेचारा पेड़ मन अइला गे हे पूरा, एकदम अजीब से हो गे हे। कुछ समझ नहीं आत हे का करे। कि गर्मी लगे जब से अभी ना, कल रात को इतना गर्मी लगे, इतना गर्मी लगे है कि ना सोना मुश्किल हो गे रहिस हे। कूलर के हवा कहाँ जाए पता च नहीं चले सर। हाँ। बस कुछ नहीं था, बस कूलर के मजा लेके सोवत हन हमन हा, अउ बढ़िया लगत हेवे। त आप मन ला संगवारी हो मोर ब्लॉग कैसे लगिस हे, आप मन हा कमेंट जरूर करू, अउ मया दुलार ला बनाए रखू संगवारी हो। अभी मैं हा नया नया ब्लॉग स्टार्ट करे हो, त गलती होही कुछ मोर से, त आप मन कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। अभी के लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।